आए रे अरुण, दिन भर बतियाइत रहे, शादी ब्याह भी होलो है ना। अरे हमा में हारो है न बतिया सकही। तोरे ला ना कही थो बाबू कि ना बतियो, तोरे ना आगे चल के काम देता हूँ। आई रे तोहनी दोनों काहे ला तरक करी था रे, से पहले बताओ हमरा। देखे थे चाचा, हम अपन मेहार से बतियाइत नहीं तो बोली थे काहला बतियाई थे। हाँ हो गलत कहली, समझा दो, बूढ़ बुजुर्ग हूँ ना। आई रे तो ये पहले बताओ तोर बियाह हो गेलौ? ना, शादी ठीक होल है। शादी ठीक ना होल हौ? हाँ। होलौ ना नहीं अभी? ना। तो कोई जरूरी हो कि ओकरे से होता? आई रे बिना शादी बियाह होले लड़की से बतियाई थे, भगा कि ना तोहनी? चलो ही आज तनी धनवा देख लिहियै, सोहलिए है उ घड़ी से धनवा ना ना देखलिए हे। जा हियै धान कैसन है का है, चल ही तनी। आई रे बाबू तनी इधर सुन तो तू। अच्छा ये बताओ कि बकरी हमारे धान में हेलल है, अब सब धान खाई थे रे बाप, अब तो तनी तू हकैला ना बकरिया के रे। हम इस समय काम कर कर रही बा, हम पढ़े लिखे वाला लड़का नहीं था। बताओ बाबू का तो ई पढ़े लिखे वाला लड़का है, आई हो तो तोर जजात खा दे तू बकरी आ गोरू तो ना ना के भी हो। ना। अच्छा तो ठीक है, तू बताबे ना कि बकरी केकर है से तू बताओ तो। खिलावन के हवा उधरे गल में खोल के हियां पड़ी। ई खिलौना के बकरी है? हाँ। अच्छा तो आज तो देख ओकरा इतना सोटबै ना कि मत का, लेकिन सुन तोरा गवाह में रखबौ। रखिया। हाँ तू वही है, ठीक है हम जा ये खिलौना के आज बिना लाठी से सोटले न रहा है भाई। आज तो खिलौना के यही घर है ना, आज ओकरा बिना ही लाठी से सोटले न रहबै। बाप रे बाप, 2 कट्ठा धान हल आ दोनों कट्ठा के धान ई एकर बकरी सब चढ़ गेल। आज तो एकरा हम बिना सोटले रहबै। हैं कने है रे खिलौना? खिलौना है रे हो लगा है घर में घुसल है, निकल पहले बाहर निकल। का हो भुलावन भाई, बड़ा खिसियाई था हो। खिसियाई खिसियाइयो ना हैं, तोर बकरी जो है से कि हमर 2 कट्ठा धान चढ़ गेल, ठूट कर देलक एकदम। हमर बकरी उकड़ी ना हो तो बा, तू दूसर को हो तो बा। तोरा कहे छे? हमर बकरी ना खुला हवा। तोर बकरी ना खुला हो ना? ना। आ तब ठीक हौ, तो तोरा हम आज निसवे तोड़ दै छियौ का, तो तोर बकरी ना, तोरे बकरी चरबे के निशा से हमें काल है भुलावन भाई। हाँ, हम निशा में ही। भुलावन में तू है है निशा में। बताव हमर बकरी चर गेल, एकर बकरी चर गेल ये धान, अब कही थे कि मतलब ए ऐसे न वैसे करबे बदमाशी। तो के बतलवा है कि ये हमर होतवा के तू आयल है हमर दुहारी पर चिल्लाए? के बतलवा है? ऐसे जाऊ ना तो फिर बजड़बो करता बा, झूठ मूठ आयल है हमरा भी अथी करे। हाँ हम गवाह रख ले आओ। कौन गवाह है बा? वो आबे तो तो रास्ता में बेचारा है, कहली कि यार खिलौना के घर पर आओ, वो अबे करतो न तो देख ले हम मारित मारित हम गोदिया से अथी तोड़ झूठो देबो। मूठो आइल तो हम मार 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 देबो, मार। हाँ। अरे तनी हाथ हैं? ई काहे लड़ दे भुलावन और खेलावन? रह छोड़। अरे बाबू मत का, लड़ाई के कारण है ना, एकर बकरी खा गेल है, हमर 2 कट्ठा धान ठूट कर देलक है। बैठ बैठे दे पहले। हमरा जैसे कि वो बैठा तो ठीक है, तो पंच अल न है, हमरा एकरा से दान ले वाला है, ई कही थे कि हम तोरा दान न देबो। तो बकरी हलै एकर? बकरी हलै से कर हमको। हाँ ई का गेल बाबू? हे बाबू ये बताओ तू हुआ हला ना? हाँ। तो ये बताओ हूँ कि बकरी केकर हले बाबू, तू ही इंसाफ से बोल। खिलावन चाचा के हलवा छोड़ के चाय ले तू बकरी हुए पड़ी। चीनी थाली ना का तो तू पढ़ा है रे। तो गेल हली घूमे तो देख ले आई। बताओ। अरे हमर बकरी साला ना रहे तू झूठ बोल रहे है, बोली थे ना पढ़े लिखा वाला लड़का का तो है, और तू का तो बकरी चीनी, हमर बकरी तू कहीं ना देखले कि चीन गेली रे, झूठ ना बोली थे रे। झूठ बोले छई, पक्का गवाह है। ए बाबू जो और पंच तोहनी फैसला पंच सब आयल है बाबू, आउ ये खिलौना है जैसे अपना है रंगदारी पर उतरल, आ हम गरीब आदमी, लेकिन एकरा से हमरा डांट ले, डांट तोहनी दिलावा। देखा गवाह खा रे, खा रे बाबू। हाँ। तब जल्दी तोहनी फैसला करा। आ देख रे खिलौना, आज के बाद तू सब अपना गोरू जितना हो ना बकरा बकरी सब घर में बांध। जे राजनीति करी थे ना, पर सरपंच अथी लावी थे ना। का पंच लोग फैसला कैल है? ठीक फैसला हो गेले हो। बा का है तू काहे रे बोला ना, फिर मारबू लगबू ना। और उल्टे पंचायती करे ले कि मारपीट करावे ले रे। 1000 धान के दे देबी और 200 पोरा के कर। हमार 1000 बकरी खाए सालों में ना, तो एक दिन के हम 1000 देबे, हम ना देबो 1000। हमारे साल भर में हमार बकरी खाए 1000 के खेबे ना करे है। अरे एक दिन तो में तू 1000 खा, तू हनी सब सरपंच और गवा के सब मिल के तो नियले लूटे, हम ना देबो, जे करला से कर। सुन ले बाबू, पंच के बात न मानी थो तब हम जाए थी थाना में। हम ए, ना बुलावा चल ना, लियो। ना, केस करे ना जा, हम निकाल आइली 5 लोग ही। हाँ तो फरिया बाबू, फैसला ना कराम। फरिया जल्दी। हाँ तो फरिया, हम ना देबो 1000, हमारे 1000 के बकरी खाए एक दिन में। तू कितना देबी? हम देबे 150। बस। हाँ बस, हमारे 150 के ज्यादे है। हौ। हाँ हाँ, का कही था पंच, तोहनी के मंजूर हवा? का करबा, कंगाल है, छोड़ दे। कंगाल है तो ऐसे ही तो सबके जायदाद चरावे चलते ना हो। अब से ना हाँ? चरबी? ना चराबे अब से। तो ठीक हो, तू तो लाओ। देबो अभी ना हो, तब 4 कहना। दिन बाद देबो। 4 दिन बाद सुन ले बाबू पंच, 4 दिन बाद कही थे। अब 4 दिन बाद हम अबे अब न देतवा तो फिर तोहनी के हम बटोर बाबा। हाँ ठीक हो, ठीक हो। ठीक। दोस्तों, मैं Dinesh Prasad, Dinesh comedy and entertainment channel से। दोस्तों, जिस तरह आप लोगों ने भुलावन चलन ससुराल और खदेरन चलन समधियाना में आप लोगों ने प्रेम, स्नेह और प्यार दिए हैं, उसी तरह मेरे इस वीडियो को भी आप लोग सपोर्ट करेंगे, कमेंट करेंगे, लाइक करेंगे एवं लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करेंगे।